जय जोहार संगवारी हो, मैं हूं नवीन अउ आप मन देखत हव न्यूज़ 36, हमर खास कार्यक्रम नवा अंजोर। नवा अंजोर में हम मिलवाथन छत्तीसगढ़ के अइसे लोगन से जेन पूरा देश में नाम बनावत हे छत्तीसगढ़ के आने आने क्षेत्र में काम करके। आज अइसने हमर एक पहुना हे, खास पहुना हे, जेला ग्रीन कमांडो के नाम से जाने जाथे। जइसे के नाम से ही अवगत होथे कि ओह पर्यावरण संरक्षण बर बहुत बढ़िया काम करत हे। छत्तीसगढ़ म कई जिला म हजारों पेड़ अभी तक लगवा चुके हे। पाछू 20-22 बछर ले काम करत हे। ओला कई केंद्र सरकार कति ले, राज्य सरकार कति ले सम्मानित भी करे जा चुके हे। तो आज हम अइसने भेंट करबो वीरेंद्र सिंह कना जी ले, जेला ग्रीन कमांडो के रूप म भी घलोक जाने जाथे। तो वीरेंद्र सिंह जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर खास कार्यक्रम नवा अंजोर म। सबो संगवारी मन ला जय जोहार, नमस्कार करथूं, मैं प्रणाम करथूं। तो वीरेंद्र सिंह जी, जइसे कि आप मन के नाम भी पड़ गए अब ग्रीन कमांडो, तो ग्रीन कमांडो मतलब ये आप मन ला कहाँ ले लगिस, कब लगिस कि अरे यार, मोला पेड़ लगाना चाहिए, अपन धरती ला बचाना चाहिए, पर्यावरण संरक्षण करना चाहिए? ये पहला विचार कब आइस? का कोनो घटना घटिस या नहीं कि नहीं यार, अब मोला एक दिन बिहन्ना उठे हंव, चल नहीं, आज ले मैं पेड़ेच लगाहूँ पूरा, अइसे कहाँ ले विचार आइस आप मन के? मैं इसे दल्ली राजहरा में रथों, जिला बालोद, पहले दुर्ग जिला रहिस। तो 22 साल पहले हमर दल्ली के आसपास बहुत जंगल रहिस, हरियाली रहिस। त लोग मन टंगिया धर धर के जाए अउ काटे, त मोला बड़ पीड़ा हो। तब से मोर मन में ये जिज्ञासा आइस, तुमन ले कतना काटहू अउ मैं पेड़ लगाहूँ अउ लोगन मन ला भी प्रेरित करहूँ। तब से मोर मन में ये भाव आगे हरियाली के प्रति। तो मतलब कइसे शुरू करे कि गली मोहल्ला ला पेड़ लगाना शुरू करे कि कोनो दोस्त यार मन ला पकड़े कि चला यार, दो खाली जगह हे, उहाँ पेड़ लगाइन? का आप मन के संग लोगन मन जुड़े लगिस या कोनो अइसे करे लगिस कि चला हम साथ म मिलजुल के पेड़ लगाबो? मैं अपन घर के सामने 20 साल पहले एक पीपल के पौधा रोपित करेंव। आज विशाल पेड़ हो गए। फिर वही साल, 20 साल पहले 250 करंज के पेड़ बंजर भूमि में लगाओं। आज वो लहलहात हे, ओकर हर साल जन्मदिन ला मनाथों। तो पहले शुरुआत मैं अपन से करे हूँ, फिर जाके लोगन मन ला प्रेरित करे हूँ कि पूरे छत्तीसगढ़ में आज हरियाली बिखेरत हूँ। आप मन ला अइसे सुनेन कि 20-22 बछर हो गए ये पेड़ लगावत हुए, तो मतलब कइसे टाइप के लगाथव, थोड़ा हमन दर्शक मन विस्तार से जानना चाही। पेड़ आप मन ला कहाँ ले मिलथे? का आप ये मन ओला बीज ले पौधा बनाथा, फिर ओला जगह जगह ले जाके पेड़ ला लगाथा, ओकर देखभाल कइसे करथा, ओमा पानी कोन डालथे, ओमा खातू कोन डालथे, जानवर से बचाए, अइसे टाइप के बहुत सारा जो वो समस्या हे, जो कारण हे, तेला लेके हमर दर्शक मन विस्तार से जानना चाही कि अपन शुरू से कइसे करथा कि पेड़, एक पौधा ले पेड़ होत तक ओकर कइसे सेवा जतन करथा। एमे आपके अंदर एक जुनून होना चाहिए कि मैं हरियाली बर कहीं करूँ। जैसे हमन ला कोई चीज पाना है, वैसने हमन ला अंदर पैशन होना चाहिए, जुनून कि धरती माँ ला हम हरियाली लाना है। तो हमन शुरुआत में 22 साल स्कूल के बाउंड्री वाल में, कॉलेज में, गांव के तालाब मन में लोगन मन ला जोड़त गए हों और लगात गए हों। भले 10 पेड़ लगाओ और सुरक्षित रखो, कम से कम साल में एक पौधा, जन्मदिन हो चाहे शादी के वर्षगांठ हो, हमन ला एक पौधा जरूर लगा के इसका संरक्षण करना चाहिए। हमर खाली जगह है, खेत है, खरियान है, खेत के मेड़ में आप लगथो फलदार पौधा, ओमे आप ला फल मिलही, ओला बेच सकथो, आपके आर्थिक उपार्जन भी होही। तो मोर कहना यही है, भले एक पौधा लगाओ और ओकर संरक्षण करो। जी, निश्चित तौर पर वीरेंद्र जी, आप मन बहुत बढ़िया बात बता। एक आप मन के नाम के पाछू एक नाम अउ जुड़ गए, ग्रीन कमांडो। पीछू के कहानी हम जानना चाहबो, कोन नाम धरिस या लोगन मन प्यार से ग्रीन कमांडो कहे लगे? आप मन के पेड़ के प्रति जो प्यार हे, तेला देखत हुए, श्रद्धा ला देखत हुए, एक ग्रीन कमांडो आखिर आप मन के नाम कइसे पड़िस? ये 20 साल पहले के बात है। मैं प्राइवेट स्कूल में टीचर रहे हूँ, यहाँ दल्ली राजहरा से 3 किलोमीटर दूर ग्राम धोबीडंड में। वहाँ लइका मन के टीम बनाए रहेंव। हमन हर इतवार के जान गांव-गांव, बोरिंग सफाई करन, आसपास तालाब के चारों ओर झिल्ली रेपर वगैरह बीनन। अइसने करत करत हमर नाम थोड़ा सा जिला में पहुंच गे। वहाँ एक टीम रहिस, दुर्ग जिला होत रहे, श्री रमेश चंद्र जी शर्मा एसपी रहे, वो पुलिस मन के टीम बनाए रहे। वो पेड़ पौधा लगाए, तालाब सफाई, वो हमर काम ला देख के हमन ला बुलाइस, "आप हमारे साथ करो।" तो कुछ वर्षों तक तो हमन अभियान चलते रहिस, साहब रिटायर होके चल दिस, तहन वो ग्रीन कमांडो नाम मोरे पड़ गे, अउ वो अभियान अभी तक पूरे छत्तीसगढ़ में चलते हे। तो अभी आप मन के संग कतका झन जुड़े हे, कतका झन आप मन के साथ सहयोग करथे कि आप अकेला चला गाड़ी उठा के जहाँ मिल जाए पेड़ लगे, आज बेंदना ले जाने हे, अइसे करथा कि खुद हवय दो चार झन आप मन के संग जो आप मन के साथ देथे, या कोनो टीम बनाए हे का जो आप मन के साथ काम करथे? मैं लगभग 10 साल तक टीम रहिस हमर 10-12 युवा के, तो थोड़ा सा रोजगार के चिंता हो जाए, रोजी रोटी के। अब मैं जिला में जात हूँ, एक टीम बनात हूँ और मोर प्लानिंग ये है कि हर जगह आप जाके टीम बनात हूँ, वो अपने ही स्तर पे आसपास पर्यावरण के संरक्षण के कार्यक्रम कर सके। मैं अपन वेतन के एक हिस्सा पर्यावरण संरक्षण बर खर्चा करत हूँ। मैं एकरे बर नौकरी करत हूँ कि मैं अपन देश में हरियाली ला सकूँ। वीरेंद्र जी, जैसे आप मन से अभी बातचीत चलत रहिस हे, पेड़ लगाना तो एक तरफ है ही है आप मन के काम। आप मन जैसे बताए कि आप मन कई सारा सैकड़ों तालाब और पोखर मन के साफ सफाई भी करे हा, तो एकर पीछू के मकसद का है? मतलब कहाँ गांव-गांव में जाके आप तालाब के सफाई करथा, तो वहाँ के लोगन मन ला जागरूक करथा कि जल ला बचाओ, पेड़ ला बचाओ, तो एकर पीछू का कहानी है? तालाब पोखर के भी आप मन सफाई करथा पेड़ लगाए के संग संग। जी, पौधा लगा के साथ साथ 20-22 साल से मैं छत्तीसगढ़ में लगभग 35 तालाब के सफाई जन सहयोग से कर चुके हूँ। हमर छत्तीसगढ़ में आज पानी के लेवल तालाब और कुआं के माध्यम से ही बने हुए हे। अब मैं देखत हूँ कि कहीं-कहीं लोगन मन पाट के ओला घर बनात हे, कुआं ला पाट के, उहू ला पाट के घर द्वार बनात हे। तो ये बड़ा दुखद घटना है। तालाब कुआं जिंदा रही तो हमर वाटर लेवल बढ़त रही, वर्षा के जल ला धरती माँ तक पहुँचा सकथन। एकरे उद्देश्य से मैं गांव-गांव जात हूँ, तालाब के चारों ओर वृक्षारोपण करो, पानी ला खींच के लाबो, पेड़ पौधा अधिक रही तो वर्षा के जल ला धरती में लाया जा सकथे। तालाब और कुआं हमर पूर्वज के देन है, एला बचा के रखना है। और मैं तो कहूँ कि यदि आप संपन्न हो तो तालाब खुदाओ, कुआं खुदवाओ, ये बहुत बड़ा पुण्य काम है। जी वीरेंद्र जी, आज के टाइम पर जो जल संवर्धन है, पर्यावरण संवर्धन है, तेने वाकई पुण्य के काम है, काबर कि हमर अवइया पीढ़ी बर यही ह काम आही। आप मन बहुत बढ़िया बूता करत ह। वीरेंद्र जी, एक चीज अउ जानना चाहबो कि आप मन के जो ये पर्यावरण प्रेम है, तेला लेके आप मन के घर म कभू ऐसे नहीं होय कि बहुत बहुत हो गए, 20-22 साल आप मन पेड़ लगा डाले, अब घर परिवार के भी चिंता करा, अब घर परिवार ला भी समय देवा। अब ये तालमेल आप कैसे मिलाथा? आप अपन परिवार के संग, अपन दोस्त के संग टाइम कैसे निकालथा? पेड़ के लगाना और ओकर जतन करना, ये बहुत टाइम टेकिंग वाला काम है, तो एकर बर टाइम आप मन कैसे निकालथा, समय? मोर प्राइवेट कंपनी में काम करत हों, ते सोमवार के पूरा समय मैं पर्यावरण ला देत हूँ। और घर में भी ये जानथे कि ये ह 20-22 साल हो गए करत हे, तो हमन ला प्रेरित करथे। माँ हे हमर यहाँ, मैडम हे, लइका मन भी हे। और कभी-कभी थोड़ा सा तालमेल गड़बड़ा जाथे, छत से जब पानी टपकथे, अरे घर द्वार ला तो बनाए रहथे, तो कहीं-कहीं थोड़ा सा गड़बड़ा जाथे बैलेंस, तो फिर मना लेथों मैं, सब हरियाली के कृपा है। चलो, बहुत बढ़िया बात है। आप मन घर परिवार के साथ साथ समाज बर भी समय देवत हा, अपन कीमती समय देवत हा। वीरेंद्र जी, हमन सुने हन आप मतलब 2020 में केंद्र सरकार कति ले वाटर हीरो के सम्मान से भी सम्मानित करे गए। का एकरो थोड़ा विस्तार से बताओ हमर दर्शक मन ला। हाँ, आप ला बता के मोला बड़ खुशी होथे कि भारत सरकार नई दिल्ली जल संरक्षण बर मोला अतना लंबा समय से काम करत देखिस हे, त मोला प्रशस्ति पत्र अउ 10,000 रुपया भेजिस हे वहाँ ले, दिल्ली से, वाटर हीरो के सम्मान दिस हे मोला। तो मन में बहुत खुशी होइस, चलो आप कोई तो देखत हे, प्रोत्साहन करत हे, त वो आप में उत्साह जागथे। अउ इही तारतम्य में मैं 2020 मोर बर कोरोना के बहुत महत्वपूर्ण रहिस। इही में मैं इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड में मोर नाम दर्ज होए हे। देश के सबसे बड़ा मास्क बनाए हों, 30 फीट लंबा, 4.5 फीट चौड़ा, और मास्क भी बांटे हों बहुत। तो मोर बर बहुत बड़ा उपलब्धि वाला वर्ष रहिस 2020। हाँ वीरेन जी, आप मन जैसे जिक्र करे अब मास्क के, तो ये मतलब Guinness book of world record में भी आप मन के नाम दर्ज हो गए हे कि दुनिया के सबसे बड़े पेड़ बर मास्क लगाए हे। इंसान बर तो वो मास्क बनेच हे, पेड़ मन बर भी मास्क बनाए हे। आखिर कैसे, मतलब ये का है, मास्क पहिने ले का पेड़ सुरक्षित रही या का सोच रहिस एकर पीछू आप मन के? लोगन मन ला आप संदेश देना चाहत रहा? जी, का हे, लोगन मन के ध्यान आकर्षण करे बर मैं हा कुछ ना कुछ नया नया करते रथों। कभी पेड़ पौधा में प्रकृति भगवान मन के फोटो चिपका दूँ, जहाँ जाथे एरिया में, उमन ला कम से कम भय तो रही, अरे भगवान हे, प्रकृति ही भगवान हे, तो कम से कम कुछ परिवर्तन तो ही। वैसने टाइप के मैं मास्क बांधे हों। कोरोना वायरस फैले हे, देखो पेड़ पौधा मन भी अपन सुरक्षा, यदि ओमे हमर जैसे बोलती, आप मन भी कम से कम मास्क लगा के चलो। जी, बहुत बढ़िया बूता करत हा वीरेन जी आप मन। अभी आप मन से गोठ बात जारी रखबो। अभी बेरा हे थोड़कुन ब्रेक लेहे के, थोड़कन ब्रेक के बाद फिर आप मन से मुलाकात करबो अउ बात करबो पर्यावरण अउ पेड़ लगाए ला लेके। तो रुकत हन थोड़कन ब्रेक पर। तब ब्रेक के बाद फिर आप मन के नवा अंजोर में स्वागत है। तो संगी हो, ब्रेक के जाए के पहली हम वीरेन सिंह जी ले जानत रहन कि पेड़ लगाए अउ ओकर रक्षा करे, ओकर संवर्धन करे, ओला बड़े होत तक जतन करे म का का दिक्कत आथे, का का परेशानी आथे। अउ आगू अउ बात करबो वीरेन सिंह लग, हमर फिर से जुड़ गए वीरेन सिंह जी। आप मन के फिर ब्रेक के बाद स्वागत है वीरेन जी। तो आप मन जैसे बात करत रहन कि एकर पहली कि आप मन पेड़ बर मास्क बनाए हैं, पेड़ बर मास्क, तो का वो मास्क कैसे, मतलब जाके पेड़ में लगाथा कि एक संकेतात्मक है कि आप मन जो कोरोना के है, जो वायरस के जो अभी हमन देखे हन, ओला बचाव बर आप मन संदेश देथा, एकर पाछू का कारण है? ये 30 फीट लंबा मास्क रहिस, 4.5 फीट चौड़ा। एक विशाल के पेड़ में मैं बांधे रहे हूँ। वो बस्ती में लोगन मन करे बर कि आप लगाओ और कोरोना वायरस से बचो, ये संदेश बर मैं पेड़ में लगाए रहे हूँ एला। अच्छा वीरेन जी, अउ जानना चाहबो कि जैसे लोगन मन पेड़ लगाथे, बरसात जैसे आथे, सावन के मौसम आथे, लोगन मन, हम देखथन कि हर गली मोहल्ला म पेड़ लगाए के एक मुहिम चल पड़त हे, मगर हम अधिकतर देखथन कि बस वो दो चार दिन शौक शौक म लगा देथे, फिर वो पेड़ ला कोनो बकरी खा देथे, बाद म दो चार महीना, 5 महीना बाद पानी के अभाव म पेड़ ह मर जाथे। तो आप मन अइसन लोगन ला का संदेश देना चाहत कि कौन प्रकार के पेड़ लगाए जाए, कैसे ओकर रक्षा करे जाए, कैसे ओकर बड़े होत तक हम ओला संवारी? मैं अपन समूह संगवारी मन ला एक संदेश देत हूँ। यही वृक्षारोपण और जल संरक्षण बर लेकर मैं 2008 में रायपुर से रामेश्वरम और रामेश्वरम से लेके बाघा बॉर्डर अमृतसर तक 4 महीना तक साइकिल चला के अपन आठ सदस्य के साथ लोगन मन ला हमन संदेश देत रहेन, वृक्षारोपण, जल संरक्षण। यही तारतम्य में मैं ये जुलाई में, अभी मैं अपन गार्डन हे दल्लीराजहरा में मोर, 250 बड़े-बड़े विशाल पेड़ हो गे, 18 साल कंप्लीट हो गे। मैं जन्मदिन मनाहूँ, अपन लइका जइसे ओकर देखभाल करहूँ। महूँ आप मन से गुजारिश हे, निवेदन हे, आप मन जइसे बच्चा ला पालथो, एक पौधा कम से कम लगाओ। आप मन करा तो किसान परिवार हो, कम से कम खेत में एक ठन लगा के, कहीं नहीं तो सबसे अच्छा पौधा हमर यहाँ आयुर्वेदिक टाइप के हे करंज, ओकर दातुन हो सकथे, ओकर बीज के उपयोग हे। आंवला लगाओ, कम से पीपल लगाओ, ये बरगद, नीम, ये सब ऑक्सीजन हमन ला 24 घंटा देथे। आसपास वातावरण बिल्कुल ठंडक रही। और कम से कम एक पौधा जीवन में जरूर लगाओ। और शादी ब्याह में जाथो तो कहीं मत ले जाओ, एक पौधा जरूर दो, फलदार हो चाहे छायादार, वो हमेशा यादगार रही। माँ बाबूजी के शादी के सालगिरह हे, भैया भाभी के सालगिरह हे, मैं तो कथों एक पौधा ही लो, आप ला पौधा हर जगह मिल जाही, खरीदे के भी जरूरत नहीं। आप करंज के पौधा के नीचे चल जाओ, बारिश में बड़ अकन पौधा निकले रथे, नीम के बीज से जगे रथे, आमा ला फेंक देथे खा के घुरुवा उरुवा में, वो पौधा निकाल के लाओ, गिफ्ट करो। आप एक पौधा गिफ्ट करहू, आपके जेला देवत हो, वो बहुत खुश हो जाही और बहुत पुण्य के काम हे। निश्चित तौर पे पुण्य के काम हे वीरेंद्र जी। हम ये जानना चाहबो कि जो आप मन जो पौधा लगाथा, ओकर का पैदावार आप खुदे करथा या कोनो लोगन मन ला ला के देथे, या आप जैसे बतात हव कि कहीं पड़े रहिथे, कोनो मेर पीपल के पेड़ उगे दिखथे हमन ला, कोनो मेर नीम के पेड़ उगे दिखथे, कोनो मेर बरगद के पेड़ उगे दिखथे, तो ये सब ला आप इकट्ठा करथा कि आप खुद लगाथा, ओकर पैदावार करथा, फिर ओला अलग-अलग जगह ले जाके ओला रोपथा, ओकर? मैं हा अधिकांश पौधा झाड़, मोला जैसे करंज पेड़ चाहिए तो करंज के नीचे बीजा गिरे रथे, बड़ अकन पौधा रथे, वहाँ ले मिल जाथे। आमा के गुठलू कोई फेंके रथे घुरुवा उरुवा में, वहाँ से सकेल लेथन। कभी-कभी वन विभाग से संपर्क करके भी थोड़ा बहुत मांग लेथन। तो ऐसे आप ला पौधा, यदि आपके मन में जिज्ञासा है तो कहीं ना कहीं से मिल ही जाही। एक चीज अउ सुनेन वीरेंद्र जी, आप मन के बारे में बढ़िया, जैसे कोई भी परिवार में बेटी जन्म लेथे तो आप मन खुद जाके वो परिवार में एक पौधा उपहार स्वरूप भेंट करथा। एकर पीछू का कहानी है? सबो संगवारी मन ला मैं ये बात ला जरूर बताहूँ कि बेटी ह दू घर ला जोड़थे और दू घर ला उजाला लाथे। दू घर में, एक घर में बेटी रथे तो एक घर में बहू बन के आथे। त प्रकृति ला संवारे में हमर माता, बेटी, जो भी हो, एकर बहुत बड़ा योगदान हे। तो मैं जहाँ भी आमंत्रण मिलथे, बेटी के छट्ठी में जाना है, तो मैं एक पौधा लेके जरूर जाथूँ। और पता चलिस कि हॉस्पिटल में भी बेटी मन, नवजात बेटी, पौधा लेके पहुँच जाथूँ, ओकर माता पिता ला भी देथूँ कि आप दुनिया के सबसे गौरवान्वित व्यक्ति हो, आप माता लक्ष्मी आपके यहाँ आए हैं, आप ला बधाई हो, और एक पौधा भेंट करथूँ। बहुत बढ़िया बूता है वीरेंद्र जी। निश्चित तौर पर एक बेटी दू कुल के मान बढ़ाथे, वैसने ही एक पेड़ पूरा देश के, पूरा संसार के रक्षा कर सकत हे। एक पेड़ लगाना, ओकर संरक्षण करना बहुत बड़े काम है आज के समय में, जो पर्यावरण हमर नुकसान पहुंचत ओला बचाए बर। त वीरेंद्र जी, अउ आगू जानना चाहबो कि आगू अउ आप मन का करना चाहत हव? अबे तो होगे पेड़ लगा डाला, तालाब के सब साफ सफाई कर डाला। कितना जिला में अभी तक आप मन, हमन सुनेन कि छह सात जिला में आप मन जा जाके, मतलब अपन एरिया ले भी बाहिर जा जाके आप मन पेड़ लगाथा, वहाँ के तालाब आसपास के जो है ओकर सफाई करथा, संवर्धन करथा। तो आगू के अउ का प्लान है? अभी पेड़ लगाना अनवरत जारी रही कि नहीं, अब बस हो गया, जितना पेड़ लगाए हूँ मैं ओकर रक्षा करहूँ, ओकर जा जाके देखहूँ, आगे के अउ का प्लान है आप मन के? जब तक मैं जीवित रहूं, वृक्षारोपण और जल संरक्षण तो मैं करते रहूं। अभी भी मैं बस्तर जिला के ब्लॉक, दुर्गकोंदल ब्लॉक में किसानों से मिलत हूँ, ओकर बाड़ी में पौधारोपण, जहाँ खाली जगह है वहाँ वृक्षारोपण हमर चलत है। मैं एक कम से कम पौधा लगाओ और ओकर संरक्षण करो, बस यही निवेदन लेके मैं अभी ये क्षेत्र में आगे बढ़त हूँ। बहुत बहुत बढ़िया, आप मन निरंतर आगे बढ़त रहा। वीरेंद्र जी, एक चीज जानना चाहबो, हमन विजुअल में देखत हन, आप मन एक पूरा ग्रीन कलर के कपड़ा पहने हुए हैं, पूरा ग्रीन ग्रीन, और बीच में वही बीच में जंगल में जावत है, पेड़ लगावत है, और ओकर पाछू का कहानी है, मतलब वो का है, आप मन के एक पहचान है या एकर जरिए आप मन लोगन मन ला संदेश देना चाहत हा कि चारों तरफ हरियाली बगरे? आप सही बात पूछे हैं। एक ठन मैं ड्रेस सिला हूँ ये साल कि ध्यान लोगों के पर्यावरण के प्रति आकर्षित हो। इस कोरोना वायरस महामारी में लोगन मन ऑक्सीजन बर बहुत तड़पिन हे, जबकि प्रकृति हमन ला इतना पेड़ पौधा दे हे, एकर संरक्षण करबो और एक एक पौधा लगाबो। यही तारतम्य में मैं हरा ड्रेस बना हूँ, ओमे पत्ता, सूती कपड़ा के सिला हूँ, लोगन मन के ध्यान आकर्षित करथूँ। जरूर पूछथे और ओमन ला एक पौधा मैं जरूर देथूँ कि आप इसको लगाओ और इसका संरक्षण करो। बढ़िया काम है वीरेंद्र जी, आप मन के। ये आज जैसे आप मन पौधा लगाथा या कोनो देखत होही पौधा लगात हुए, या अपन कोनो गांव में जाथा, कोनो तालाब के सफाई करे या वहाँ जो खाली जमीन पड़े हे, तिहाँ पौधा लगाए, तो वहाँ के लोगन मन के आप मन के प्रति रिएक्शन का रहिथे कि ए दे पगला आ गए फेर पेड़ लगाए ला, ऐसे रहिथे कि आप मन के साथ देथे, आप मन ओला समझाथा उमन ला कि पेड़ लगाना कितना जरूरी है हमर प्रकृति बर, हमर देश, हमर दुनिया बर? अब महोदय, समय बहुत आगे बदलिस हे, लोगन मन अब पर्यावरण संरक्षण के प्रति लगाव पैदा होवत हे, जल के प्रति संरक्षण कर, अब वो जानत हे कि एकर बिना हमर भविष्य उज्जवल नहीं है। पैसा और पैसा ला हमन लेके कहीं नहीं कर, जरूरी है पानी, वो सिर्फ एक पौधा रोपित करके संरक्षण किया जा सकथे, उससे ही हमन जीवित रह सकथन। एकर वैल्यू ला अब गांव वाले मन भी समझत हे, शहर वाले मन में भी थोड़ा दिक्कत है। कौन प्रकार के दिक्कत है शहर वाला मन करा? शहर वाला मन तो अउ आजकल सोशल मीडिया में पेड़ लगा लगा के फोटो डालत हे, कोनो अपन सोसाइटी में लगाथे, कोनो रोड किनारे लगाथे। आप मन का संदेश देना चाहत हो शहर वाला मन ला भी? शहर वाला मन ला, भाई मन जगह, शहर में जगह नहीं है तो घर में कम से कम गमला में तुलसी के पौधा, ये बहाना तो कम से कम शुद्ध ऑक्सीजन मिलही, जहाँ भी जगह मिले। काहे कि बड़े बड़े शहरों में जगह बहुत कम है, तो थोड़ा सा दिक्कत है। वो गमला में पौधा लगाए, घर के आंगन में रखे। होम गार्डन बोलथे, होम गार्डन आजकल बनाथे। जी, होम गार्डन। जी, जी। छत में टेरिस गार्डन बनाथे। छत में तो कई झन आलू, प्याज, भांटा, सब, टमाटर भी उगाथे। तो लोगन मन ला मतलब हरियाली और प्रकृति के प्रति सचेत रहना चाहिए, ओकर बर काम करना चाहिए। जरूरी नहीं है कि बहुत बड़े लेवल में काम करे जाए, छोटे छोटे लेवल में भी काम करके, मान के चलो हमर कॉलोनी में कोनो आम के गुठली में पौधा उग गए हे, तो ओला कहीं ले जाके कहीं खाली जगह में ओला लगा दो और दो चार महीना ओकर सेवा करो ताकि वो बड़े हो जाए तब तक। तो ऐसे छोटे छोटे काम करके भी प्रकृति के प्रति हम अपन वफादारी निभा सकत हन। वीरेन जी, अउ एक चीज जानना चाहबो चलत चलत, आप बताओ कि जैसे पेड़ लगाना है मोला, महूँ चाहत हूँ, पेड़ लगाना चाहत हूँ, तो मैं कैसे अपन तरफ से कर सकूँ? का मैं सरकार के पास जाऊँ कि मोला पेड़ देवा, या मैं अपन घर में ही पौधारोपण कराऊँ कि नहीं मोला पेड़ देवा, या मैं आप जैसे कई झन संस्था भी है, आप मन जैसे कई झन अउ लोगन है, तेकर कना जाऊँ कि पेड़ लगाऊँ, या मैं कोनो जुड़ के कराऊँ? अगर एकर बाद अगर मैं पेड़ लगात हूँ तो ओकर कैसे मैं ओकर रक्षा कराऊँ? हमन देखथन अमूमन को पेड़ तो बहुत लगथे, मगर वो एक दो डेढ़ साल में या तो बकरी चर देथे, जानवर चर देथे, या पानी के अभाव में मर जाथे। तो आप मन लोगन मन ला क्या संदेश या तरीका बताना चाहत हो, जैसे आप मन अपन 20 साल के अनुभव में देखे हा कि कैसे छोटे से पौधा ले हम ओला पेड़ बनाइन? ये अच्छा सवाल पूछे महोदय। जैसे हमन ला पौधा अभी बरसात है, रोपित करना है, तो हमर आसपास ही बहुत सारा पौधा मिल जाही। कहीं कोई बड़ा नीम है, कहीं आमा के गुठलू उठलू है, वो आप ला मिल जाही। ओला बिल्कुल आप जहाँ भी लगाना है वहाँ रोपित कर सकते हो। कुछ नहीं तो कांटा वाटा के आप घेरा कर सकते हो। बबूल कांटा है, बेसरम से रूंध दो, ये मन तो हमन ला उपलब्ध है। एकर शुरुआत करे से आपके रास्ता निकल जाही। अब जात जात वीरेंद्र जी, आखिरी में आप मन लोगन मन ला अपन तरफ से का संदेश देना चाहत हव, खासकर पर्यावरण ला लेके, जो पूरा देश अउ विश्व के जो स्थिति है ओला लेके, ओला बचाए बर लेके आप मन लोगन मन ला का कहना चाहत हव? सोचो एक पल, ना होही जल तो का होही कल, धरती माता करे पुकार। मैं यही कहूँ, हमर धरती माँ में हरियाली लाना है, हमर आए वाला भविष्य के लइका मन बर शुद्ध हवा और स्वच्छ वातावरण देना है, तो क्यों ना हम अपन आसपास से शुरुआत करन, एक कम से कम पौधा लगान और तालाबों के चारों ओर सफाई रखन, कुआं ला जीवित रखन और बारिश के जल ला पहुंचाए बर घर में कम से कम एक एक वाटर हार्वेस्टिंग बनाया जाए। हमर पानी धरती माँ तक पहुंचाना है। दिन प्रतिदिन वाटर लेवल गिरत जात हे, तो बारिश के जल ला, हमर पास कुआं है, तालाब है, एकर माध्यम से भी हम तो धरती तक पहुंचाबो। बाकी हमर घर में कम से कम एक एक रेन वाटर हार्वेस्टिंग भी बनाना है, बारिश के जल ला धरती में लाना है। बहुत बढ़िया वीरेंद्र जी, आप मन के कार्य वाकई प्रशंसनीय है। पाछू 20-22 बछर ले आप मन लगातार पेड़ लगात हा, प्रकृति के ला आप मन सजवत हा। निश्चित तौर पे आप मन के कार्य ला सराहनीय है। आप मन जो बूता करत हा, आगू अउ बढ़त रहे। तो संगी हो, जैसे हमन बात करेन, गोठ बात करेन, वीरेंद्र जी एक बहुत बढ़िया बात कहिस कि ये कोरोना काल में हमला ऑक्सीजन के महत्व पता चल गइस, हमला ऑक्सीजन के कमी कितना ले जूझत हुए हम देखे हन, तेकर लेके हमन ला एक अंदेशा हो जाही कि पेड़ लगाना अब कितना जरूरी है हमर देश ला बचाए बर, हमर विश्व ला बचाए बर, हमर धरती ला बचाए बर। एक पेड़ लगाबो तो बारिश अच्छा होही, बारिश अच्छा होही तो ओकर जल के हम संवर्धन भी कर सकत हन। ऐसे बहुत सारा काम है जो सिर्फ एक पेड़ लगाए ले हो सकत है। तो वीरेंद्र जी, आप मन से गोठ बात करेन, बहुत बढ़िया लगिस आप मन से गोठ बात करना। आप मन ऐसने ही बूता करत रहो, हमर तरफ से आप मन के बहुत बहुत शुभकामना। आप मन छत्तीसगढ़ के नाम बगरावा, देश के नाम बगरावा। जय जोहार। जय जोहार, नमस्कार। तो संगी, अब बेरा होवत हे आप मन से विदा लेहे के। अगले कार्यक्रम में फिर ऐसने ही कोनो नवा पहुना संग हम जुड़बो और बातचीत करबो हमर खास कार्यक्रम नवा अंजोर में। तो अभी मोला देवा इजाजत और देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।